थिएटर चलावे जाई तो हमार का तू घरे रह के कटिया करियो। कटिया हम ना करब, हम पढ़ल लिखल है। तब का करबो? हम कलम चलाई। ब्लॉक में पैखाना पास करैबो। औरत कलस के रह जाए बाहर रुआ का करे जाए। एगो बात सुनी अमरेंद्र भैया, औरत कहलस का हर किए सैया अरे परी पैया हर ना चाही हो हर रुपैया ना चाही हसुलिया हरवा बोला ए सैया परी पैया ना चाही हो रुपैया अरे ना चाही हसुलिया हरवा बोला आवल हेले अरे अरे वना उड़ा दिया चरवा बोला रणजी आवल उड़ा दिया चरवा बोला औरत बड़ा भाव में कोले से कभी अरे ए सैया परी पैया ना चाही हो रुपैया ए सैया परी पैया ना चाही हो रुपैया ना चाही हसुलिया हरवा बोला ड्यूटी नहीं खेली भावे हमार जोन काम बा तो हम करत रही मोय छोई अब हमरा नाचत तनी कैसे नाचेलू हमरा सब बढ़िया अगर नाच देबू तो 100 रुपया तो निशु भैया के तरफ से 5000 माइयो बहन बड़ी से लजा तनी हम अरे ना चाहिए हसुलिया हमरा संगे अरे अब ना उड़ाती अच्छा भैया धुन बजौले सावन आया बादल छाया एकरा पर हम अपना से भोजपुरी गीत लिखनी अब नया अब नया बिंदिया पाली करिया हवेले ए सैया जल्दी आजा ए सैया जल्दी आजा लहठी खूब करिया सभा में हमारे ऐसा गार्जियन में बैठल बा जेकरा से आज हम अपरिचित नाम सुनले बानी लेकिन परिचय हमरा नहीं है। हमार विनोद भैया बैठल बा गार्जियन वो लगी आशीर्वाद की कामना रही खुश रह और कहतिया का हमरा के छोड़ी जहनी जा परदेश में आशीर्वाद हमारा मिले के चाहिए। क्या इधर बुला रहे हैं तो तू इधर आ रहा हम तो चाहते हैं कि हमको लोग बुलाए हमरा के छोड़ी जहनी जा नवाना कोटी राजा हमसे कॉलेज से जिया के तू ही रिदम दम सुना था काम में सिंगार हवा राजा तोहर ना धड़के हमारी जिया
आई देखिए पुरस्कार ऐसा नहीं बा जेकरा से हमारा बहुत सारा काम हो सकेला। सुमित सिंह मंत्री जी के पीए राहुल भैया के तरफ से वाह भैया वाह। हमरा के छोड़ी जानी जा परदेश में कोटी राजा हमसे कलेश में से जिया के तू ही हर सिंगार हो पिया धड़केला तोहरे मरी जिया अच्छा प्रीति मान लो हम हर मरो माने के चीज बा आज भमान लो तू हमर मेहरार तो हमरा से ई बात कहब अजय भैया कि सटल तू रह बजरवा बोलम जी तो कौन भाव में कहब अरे कि सटल तू रह और है बजरवा बोलम अच्छा हमर दूगो मेहरार रही तो दोनों मेहरार कैसे कहिए सर हम बड़ा भाग्यशाली आदमी हैं हाँ दोनों मेहरारू के प्रमाण पत्र बनवैले बने। ई प्रेम की बात है घरेलू बात है मेहरारू अपना मर्द के मनाई आ पुल्हाई त कैसे कहे हर की सोटल तू रो अरे है बजरवा नहीं अचरवा बढ़िया काला है प्रीति के अंजलि के हैजा शाहपुर क्षेत्र से विनोद भैया बैठल बानी तई कला के हला होखे के चाहिए तनी हेने आवत हो ओकरा बाद एगो दू गौर मारब ओकरा बाद अगला कलाकार के हम दे दे यूट्यूब से हमार सारे बड़े भाई लोग आइल बा अनीश भैया से लेके बिट्टू भैया से लेके तमाम गार्जियन लोग हमारा आइल बा बड़ भाई लोग आइल बा चढ़ा दी कुछ हमरो रवा सब है ऐसे के रवा सब सिंगल त चढ़ावते नहीं खी खाली डबले चढ़ावत नहीं आ डबलों में बढ़िया चीज ना रवा सब खाली विवादे चढ़ावत तो बढ़िया कुछ चढ़ा दी रवा सब है ए प्रीति अरे बाप तार हाथ ना बढ़िया काला टोन है विनोद भैया के क्षेत्र में आ गए निशु भैया के क्षेत्र में उठा के तहे काला पर तहारे वो गीत थइलो देखिए मजा लो हम देखी मजा कैसे दिवावत तनी गार्जियन अरे ना देखिए वो गार्जियन वो जो कहेंगे वो हमको वो करना पड़ेगा ए जैसे तू मजा दे दो झील ना मजा मेजरे रही भैया अब बात और कुछ बना होई भोजपुरी गवैया के गर्दन से बोल ढोड़ी से बोल लगे लेकिन भोजपुरी नचनिया की मेहनत कहाँ से होला है कमर से होला भोजपुरी गवैया के नाभि से बोल लागेला अब भोजपुरी नचनिया की मेहनत कहाँ से होला रे बाबू मोबाइल नंबर से है कमर से होला तार लोग के कमर के नृत्य इतना अच्छा बा यही कमर पे एगो भाव ले ई तमाम वाले किने ले ले हे गोरी तोर तोरी कमरिया तनी कमर पीस